की जय। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी महंकाली देवताभ्यो नमः। शुद्धोदक पंचामृतस्नानम् ओम आप्याजस्व समेतुते विश्वतस्सो वृष्टियं भवावाजस्स संगते दतिक्रा उन्नोकारशं जुष्टो रश्वश्चवाजनः सुरभिनोमुका करतु प्राण आयोगुं शितारिषतु शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वत्सवितो पुनः तच्चित्रेण पवित्रेण प्रातीयतो निदहाति वेदः सनः परिषति दुर्गाणि विश्वाणावेव सिन्धुन्दुरिताच्चग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीकुं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं पारयाणव्योऽस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वाः पूश्च पृथ्वी बहुलान उर्वे भवातोकायतनयाय शम्यो अवदुरितातिपर्षि अग्ने त्रिवन्मनसा